अरे तोते कौन देखा जाऊनी मके देखाने जीवार बलसी रे बुआ तके ने दिसुथिबा रोडे आसु आर सोइचु जे कौन हैला रोड के एरिया सोइचु जे देखो जीवा रोड एटा अरे महाशय तमे ठारे गल जे ई लगे बु सजे सजे हिटी पली जे अबे न देखी गले तो झुंडी पड़िबो बे तू ई लगे आसलू आर जनता दुई लोग जंगली पोड़ परा ढुला ढुली चजे क्या का जगह थिला ना तम अरे तू गलु एठू क्या है जे मो जीवा लगे ऐसे कुआड़े आसीछु बुली ऐसे जा बुली जा जा जाउनु क्या करथिला इलो कोता मके फास्ट कौन हैला तमे दुई लोग क्या करथिला इलो हो आबे हम किछि कर नथिलु हां किछि भी कर नथिलु किछि रे करथे अरे बहुत खरा हेउथिला सेति पई छाई तले हम विश्राम करथिलु मुई ने जाने ना हो मुई तो बेड़ा ना चुमा दिया दे होतिला अबे तो मुंडा खराब हो जाछि की एक फुटी जवा देखली चुमा दोतिलु तू ठाको छबा मंटू के पचरा तू ठाको छबा मुई ने ठोक मार एक फुटी जवा हला बिना डुली तिला कता हैं आबे हमें बसिथिलु बे तू देखि पड़लुनी हंता बसबो बसबा तो मुई ने जाने थी भकुआ बोले जे अरे तू गलु एठू एटा किए है कौन हैला हे हारी उड़ किए का कथा कहउछु ए दे बस जे का कथा कहउछु ओए सेटा मो स्त्री बे मशीन मो स्त्री कहउछि बे क्या मशीन है ए मजे कालाडा बे कोड़े बुआ किए जे को सेटा होछि मो स्त्री तोर कोनिया मोर कोनिया बेले नहीं आता जे स्त्री के है क्या तोर फ्री है तू बहुत कथा गलु उठबे मैं नहीं जाना बुआ हता जाक देख भी छने कौन देख भी हता टिके अले आदर्श से करत हम लोक की ना ना मते भाबथिली सेटा बते तम लोक बोली ए सेमिति काहे की पाती माकड़ बोली ढेउची जे से कथा तो मो कहबी दिनी हेले सोना ना हां हो चंद्र उदिया चेहरा आखी नीली नीली तोर बुआर दिन और कथा कोचू हां दुनिया लोग तो बेड़ा ना चंद्र उदिया उदिया एक नीली नीली ई पछरा ई लोग मन के कार एक नीली दिसती जे देख नहीं देख तू देख निजे पछरा हो एंता भगवा बनोचू आर चुकिर के गपौचू हे भी बेरीटा जे तोर सने पटिची भगवान सागी अरे तू गलु एठू तू जीवन नाही बे हां अरे जा कहली परा पण कोई देले तो बादी गोला तो छाड़ी भी त बार पदेक छने रहली पटाली ना मुई देखु थथी अले ता कथा को तमे मनरे जमारे नि आनी ए एमटी बारंबार आसी की हमको से डिस्टर्ब कर जे हेथि बसे पागल पर जाना पड़ुछि ए हो चंद्र उदिया चेहरा आखी नीली नीली होएगा तो तू भकुआ बन चुका है ये भी तो के कोई यार बाबू नीली नीली नहीं दिसे बेली आर तके चंद्र उदिया नीली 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 मुई देखो का बोल बुझे चंद्र उदिया चेहरा आखी हल्दी हल्दी तोर मेजी के हेचे जॉन्डिस ताके हॉस्पिटल ना तू जल्दी होय बे सतरे तू देखबे को पागल की बे ओए पचरे देखली मोर के पचराओ कार एक पचरा कार एक नीली नीली दिस देख तोर कीड़ा देख
পুষ্ট পিলাকে রাধা বনুছে এবার রাধা মোল্লা সেটিং হচ্ছে আরে তু ঠার গলু কাহিকি ମୋ ମୁଣ୍ଡକୁ ଟେଣା କରୁଛୁ କହିଲୁ মুই নে যা କ'ଣ ହେଲା হেতার বিষয়টি কোন ডাক ছড় দেখবি তো ডাক ডর লাগ তুই ডরুছু এক পুরা ডরুছু মোর সারা বলি করতি କ'ଣ ହେଲା হে পটাই দেবা বলছু তুই আবে ডাকি দে পটাই দেবি রে রূপা আরে আসিল দেখিলি চালি যাবি তো এই দেখ কিয়ে এরা তো স্ত্রী হেন্তা দিছু যত দিল মোর সারা না বড়িয়া দিস ভাড়া বুয়া আসলে এই দেবী যে গুধুর ফোটা করে তুই মনুষ কেন করে नहीं डरे डरे देखते केनता करबो पुष्पराज देखली तो बादला माने ठोक भी जे घटे पुष्पराज আরে তুই এমনি পাগল পরি অভিনয় করছু মতে সତରେ হস মারুছি বে हंसा लागु छे हंसु छ मोर আরে তোতে হাত ধরতে গলু এটু मुई नहीं जाए जे सुन तो କ'ଣ ହେଲା বে हेतार आधार लिंक कल लागे କ'ଣ ହେଲା তুই আ বিয়া হইছে মো স্ত্রী বলছু যে হেতার আধার কার্ড আর আধার লিংক কলু না কে সেইটা କ'ଣ ভকুয়া নাগা তুই এক পুরা দুনিয়ার ভকুয়া না বিয়া হেলি মো স্ত্রী মোর ফিরি বলুছু আধার নেনা বেলে তোর কেনতা হেটা স্ত্রী এটা সবু যে পার সে করে হেটা ফিরি তোর তো আধার কার্ড নেনা বেলে হেটা তোর কেনতা করে মোরটা আবে মুহ সম্ভাଳି কথাবার্তা কর মা কে কেনতা সম্ভাল মু কেন যাচ্ছে কি ଏୟା ଦାସ କ'ଣ ହେଲା ସେ ନା ବହୁତ ବଡି ବଡି କଥା କହି ସାରିଲାଣି ହଁ ତାଙ୍କୁ ଭଲରେ ପାଣି ଦଉନ ସେ ଚାଲିଯିବେ କାଣ ପାଣି ଫାଣି ମୁଁ ନେଇ ମୁଁ ମତ ପିଇବା ଲୋକ ତା ହାତଟା ଧରୁନ ବୁଝିପାର ଶୁଣ ତ আধার লিঙ্ক কলু না কেন সৎ সৎ কথা কো আবে সেইটা କ'ଣ ବୋଲି ପଚାରୁଛି କହିଲେ ପୁରା ছাড় পাসবুক আছে কেনতা କ'ଣ পাসবুক ସେଇଟା କ'ଣ କରିବ অ্যাকাউন্ট রে ସେଇଟା କ'ଣ ପାଇଁ সিরে বুয়া তুমি ম্যাট বই গলা বেলে কিনতি পয়সা কিন আর পেবু কো হেতাকে ম্যাট বই নেলু বেলে কে হাতে পয়সা দেবা পাসবুক না পড়বা আরে তুই ଯିବୁ না ନାଇଁ ବେ ছাড় যে সুভদ্রা পয়সা পেলো কথা কো হটা भी नहीं তুই না গা দুনিয়ার বেড়া এক ফুটি যাওয়া দুনিয়ার বেড়া তুই না ওই যে তা বিয়া হলো যে আধার কার্ড কি পাসপোর্ট করতে বলে ঠিয়া ঠিয়া 5,000 মিলি জিতি তা আবে সেই পয়সা আমাকে দরকার নাই তুই গলু এটু যা জনগণনা না তোমার দুই লোক নেই না গলো না কেন ডাকে সজ देखनु मके पीठी पकोचे जे मा भालो सात या केंतार पोटे छु सात को दाको झिझी गु जानी छु बेल केंतार पोटालु को तो ठीके କାହିଁକି ବେ इटु केल मके मारुचे ଆଉ କ'ଣ ଛାଡ଼ିଦେବ हां ये भी मार देबे मा बोल बोली ने बोजे दवा टाइम मुई यो इतु डरे नहीं काके मुई আবে तू এঠারে ଯିବୁନି এই কথা ମୋ हेता के केंतार ते पोटालु को मुई भी केंतार पोटाबी তো চুটি দেখছিস বে साउथ अफ्रीका स्टाइल କ'ଣ ହେଲା তুই তো হসে জানছ না মুসকো পেটা ଏୟା ଦାସ ଦେଖ ଆମେ ଅନ୍ୟ ଜାଗାରେ ଯାଇକି କଥାବାର୍ତ୍ତା ହେବା ଇଏ ତ ଏମିତି ଆସିଥିବେ ହେଲେ ଜାଣିଛ ଆଉ ତମେ କହିବ ତମ ବାପାକୁ ମୁଁ ତ ମୋ ବାପାକୁ କହି ସାରିଛି ଚାଲ ଚାଲ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଚାଲ थोड़ा बैग वाला दिस
आगा ये भूस को नहीं छोड़ेगा आगा आज लेट करती तो कहता लाज लागू हे पज बार थिला बेले पड़ी दी स्थिति बेले सुना हिती का मोंटू पज बार टू डांस करे क्या करूं लोग मारे गोंदी करे सब विवाद लोग विवाद सब गोंदी करे लगा जनता दी तो पार्टी दी छाड़ो जैसे बुआ मुई भी एता पच पच करे तो जेते बेल छाड़ी देला मुई तो धर भी चालबी ना